महागणाधिपति करुणाकटाक्ष मोक्षजनकं भम्वा चतमानं भवतिदायुः पुरुषश्रेन्द्रिय आयुष्येन्द्रिये प्रतिष्ठते चिरञ्जीव शरदो वर्तमानित्यवे योगो भवते शतविंशतं दीर्घमायुः परमेश्वराभ्यो नमः। ओम स्वाभ्यां श्री शोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः विदेवराध्ये श्रीनवराहकरे वैवस्वतमवन्मने कलियुगे प्रथमभागे जम्बोद्वीपे भरतवर्षे भरतकण्ठे मेरुदशदिग्भागे श्रीशैलस्य वायुव्यदिग्भागे कृष्णा गोदावर्योः मध्यप्रदेशे कवत्तदेवता ब्राह्मण हरिहरासन्निधौ अस्मिन् वर्तमानविभागे चान्द्रमानेन स्वस्तिस्त्रीः रोहिणाम संवत्सरे उत्तरायणे भाद्रपदमासे शुक्लपक्षे शुभजोष्पवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं शुभतिथौ मोक्षोद्भवाय उपागोत्तमस्य परमतृतीयादेशस्य संधानादेशस्य देवीनादेशस्य मूलगोत्रोद्भवस्य एकादीनादेशस्य कालदीनादेशस्य मानसानादेशस्य शामीनादेशस्य आशितदीनादेशस्य सहस्रधानं समुद्रिकाणां सकल क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थो धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ विद्यार्थो परमेश्वर गणाधिपति संपूर्ण अनुग्रहः विद्यार्थो सायंकाल शुभसमये गणाधिपति विद्यार्थं पूजां महं कर्मणि करिष्यामः। ओम कलशत्रयः भोगे गच्छेमहरिपुत्रः वेदान्तमुच्चिमेवाये चोरित्वा भगवातिनः भास्कराकोतभागेषु मध्ये ब्रह्मगणपुरः उक्षौतु सागरः सर्वे नदीगणा समन्वेदाः रूपेदो ललितोर्वेदो सामवेदो अधर्मणः प्रणवाक्यञ्च देवेदाः कलशाङ्को समाश्रिताः ओम आदर्शेषु धामने पण्डिते परिनिष्ठे मुक्ते यज्ञे सुवर्धने आभोगायुधं सर्वो विश्वा भूतान्यावः प्राणावः अश्वाभो नमावो अमृतमावो सुम्राणावो विराणावो पुराणावो सुन्दावुष्यावो योनिवुष्यावो योगुष्याव सत्यनामो तदैवरावो भवत्सवरावो ओम संगे जन्मे देवा कृष्णा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधुकावेरी जलेस्मिन् सन्निधत्कुरु आयान्तु श्री महागणाधिपति पूजार्थो यजमानस्य दुर्लक्षयकालकाः कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवमात्मानं सम्प्रोक्ष्य यजमानस्य शिरः सम्प्रोक्ष्य विश्वाः समाय गन्धर्वे समाप्राणं सर्वं जुहे ओम अग्निके मनस्माहुचक्षुः मनः प्राणहेनो देहि भूतमो जोपश्रीमतो रङ्गरङ्गमहे प्रयानस्ते अमृतमावः प्राणानेव यदा स्मारबहुवयते श्रीमहागणाधिपतये नमः। भव वरदो भव सुमुखो भव सुब्रह्मो भव
आनस्रवं भोजविस्ते बतायो ओम महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि सुवर्णनवरत्रखचित सिंहासनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि ओम आपो हिताम योगः मानभूते विदातः महेरणाय विक्षते यो वैश्वत भोरसः तस्याभायतेनः उचते भवानरः तस्मादङ्गमामो यस्मक्षयाय विद्मः आभोयेकाजनः श्रीमहागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रयुग्मं समर्पयामि ओम विष्णुभवेकं परमं पवित्रो प्रजापतेरस्तहजं वरस्तादो आयुष्यमन्त्रं प्रतिमध्ययुग्रं विष्णुभवेकं फलमं सुदेशः जनाधिपतये नमः सुवर्ण विष्णुभवेकं समर्पयामि विष्णुविराज अक्षरं समर्पयामि ओम हरिपञ्चमयामि तं देवा कल्याणदायका सौभाग्यवप्रदं नित्यं गृहाण हरिवल्लभां कुङ्कुमं शोभनं दिव्यं सर्वदा